जय जोहार। आप जम्मो संगवारी मन ला मैं मनीषा देवांगन स्वागत करत हूँ आप मन के मोर मितानिन चैनल मा। अभी शाम के 6 बजे संगवारी हो, तो पौधा लगात हे माँ ह, अभी कनेर के पौधा लगात हे ना माँ? हाँ, कनेर के एखर डारा ए, कनेर के डारा ए। त ये डारा जागथे कहिके ना, एला सांझ किन बेरा लगात हंव, दोपहर में घाम में सुखा जाथे। सुबह बेरा लगाबे त दिन भर में, अब शाम के ह ठंडा रहिथे, त ये जागथे, त सांझ कन बेरा लगात हंव एदी, त तैयार होही। अब ये दे छोटे से, हाँ, रे डारा है, एदी जागही। अउ का का पौधा लगाए रहे हस माँ? अउ ये दे छोटे से खुसियार के पेड़ हे, ये दे खुसियार पेड़। हाँ। वो ह छोटे हे, अभी उल्होवत हे ये दे। हाँ। हाँ, ये दे उल्होवत हे, जामही। अउ ये दे खेकसी के पेड़ ह कांदा तरी म रहिथे। हाँ। तरी म रहिथे खेकसी के कांदा ह, एक साल लगा दे रहिबे तेन ह, ये नइ मरे, कांदा रहिथे। कांदा ह हर साल में, ये गर्मी के दिन में सुखा जाथे, अउ ये दे बरसात के दिन में फेर उल्हो जाथे, ये खेकसी पेड़। हाँ, अउ ये दे कोहड़ा पेड़, पीछू डहार। कहाँ? ये दे। कोहड़ा पेड़ हे। हाँ। अउ ये दे सेमी पेड़। ये दे कोहड़ा। सेमी, ये दे सेमी पेड़। ये दे सेमी हे, ये दे। सेमी ये दे। लाइन मा लगा दे हंव, जागही त कहिके। ये दे खीरा पेड़, ये दे। एक हफ्ता होहे लगाए खीरा हा। अउ ये दे भिंडी के पेड़, ये दे छोटे छोटे हे, यहू एक हफ्ता होहे लगाए। भिंडी पेड़ ये दे लाइन मा रहू लगा दे हंव। जेने जामही तेने फरही कहिके। बरसात के दिन में अब खाली रहिथे जगह ए मेर, त चल लगा देथंव कहिके लगा दे हंव। ये दे चुचुटिया पेड़ ए, ये दे लाइन मा रहू लगा दे हंव, दू बीजा, तीन बीजा एमे लगाए हंव। ये दे यहू ह तीन पाना हो गे हे। चुचुटिया पेड़ हे, अइसे बारी ह हरा भरा हे। ये दे करेला पेड़ सब जामत लाइन वार। ये पउर के बीजा छिटके वाले, पहिली पउरही बीजा, तहन वो पक के गिर जाथे। अब गिरे के बाद में फेर ये बरसात आथे, तहन जाग जाथे। लाइन वार हरा भरा। ये दे करमौता भाजी, ये दे एमन चेंच भाजी, ये दे अपन मन के जागे हे। बरसात में अपन जाम जाथे हर प्रकार के। ये दे मेरे चेंच भाजी छींचे हंव, खट्टा भाजी छींचे हंव। ये दे, अउ ये दे मिर्ची के थरहा हे। ये थरहा डारे हंव मिर्चा के, ये दे छोटे छोटे अभी दू पाना होहे। ये दे पपीता के थरहा, ये दे, ये पपीता के थरहा, ये दे ह बीजा ल छींच दे हंव, जाम गे हे घूम घूम ले। अब ये ह ना बाढ़ही तहन लगाहूँ, ओ जगह जगह अइसे एक हाथ के बाद में एमन में छींच दे हंव बरसात में। करमौता भाजी ह परिहार के लगाए रहे हंव एक ठक जर, तेने फैल गे करमौता भाजी। ये दे, ये दे। अउ एमन खट्टा भाजी, ये दे। सब भाजी मन घर में हो जाथे, त टोर के खात बन जाथे ताजा ताजा। ताजा ताजा अपन टोर ले मन लगाथे त भाजी मन ला। अउ ये दे, अब ये मन में कांदी कचरा हे, ये मन में मिर्ची बाढ़ही, मिर्चा हे तहन लगाहूँ ये मन में लाइन मार। कोचई पाना हे, ये दे मही लाथन ना, लेके मही तहन ये दे कोचई पाना ल बनाथन। ये दे, अभी ये ह सुखा गे रिहिस हे अभी, अउ सुखाए के बाद में ये ह अभी उल्होइस हे। उल्होइस हे, हरा भरा उल्होवत हे मस्त कोचई पाना। ओखर कढ़ी बनाए बर ही का दिन। हाँ, कोचई पत्ता वाले कढ़ी अच्छा लागथे ना। हाँ बेटा। अउ ये खुसियार ह, ये गइया मन चर दे रिहिस गर्मी में। हाँ। एहू मेर हे खुसियार हे दे, उल्होवत हे बे। पानी गिरिस हे तहाने। ए कपास पेड़ी, रुई, ये दे, कपास के पेड़ी हे, इही में जाम गे हे। अपन मन के जामे हे, बीजा छिटके छिटके हे त घर में हे पेड़ ह कपास के, त जाम गे हे बे। अउ ये दे धतुरा, ये दे धतुरा, ये दे शंकर जी में चढ़ाथन, हमर ससुर बनवाए हे शंकर जी के मंदिर तरिया पार में, त ओही में धतुरा के पेड़ लगा दे हन। त ये जामे के बाद में एखर फूल फर फरथे, चढ़ाए जाथन। शंकर जी, शंकर भगवान में। पानी बहुत बढ़ गे माँ। चल, ओती बर जाबो अब। पानी बढ़ गे हे संगवारी हो। अब ये दे देखा डरेन। ले भीग जाबे माँ, एकदम चल, जल्दी चल, भीग जाबे। अब पानी बढ़ गे यहाँ। बहुत ज्यादा बढ़ गे पानी ह। कोहड़ा के पेड़ उधार रखा है, लगा हन। पानी बढ़ गे हे, तेकर सेती ओ तरफ नहीं जा पाथन संगवारी हो। ए हा मोंगरा पेड़ ए। ये दे दरवाजा में लाइन वार रखे रहे ना, त ये दे मोंगरा पेड़ हा, ये दे डोहड़ी धरत हे फूले बर, ये दे फूले के चालू होवत हे बे मोंगरा के पेड़ हा। अउ ए? ये छीता पेड़ हे बेटा, छीता पेड़। वो कपसा पेड़ हे, वो कपसा पेड़। त कांदा हे, उक्का कांदा किथन, उक्का कांदा हा अपन मन के गर्मी में सुखा जाथे। अब बरसात में उल्हो गे, उल्हो के बाद में ये दे कपसा पेड़ में चढ़ गे हे। माँ, ए हा, ए का हरे? करेला, करेला घलो लगे हे, पूरा लाइन वार लगा दे हन करेला ला। करेला, सेमी पूरा लाइन वार, जेने जाम गे तेने फरही तेने सही। जेने फर गे तेने सही टोर टोर के खाए बर। ओखर सेती खाली ही जगह हा लाइन वार लगा दे हन। अब ए हाय जिमी कांदा, ये दे लाइन वार हुल जिमी कांदा लगा दे हन, ये दे। घर में बइठे बइठे काय करहूँ बेटा, ओला एला भाजी वाजी कांदा कुछ लगात रथों, असकट लगथे त। हाँ, अब अतेक बर। गाँव रहिके रहिबे त सौखो लगथे लगाए के हो। हाँ, बाड़ी हे त। हाँ, बाड़ी बड़े जान। हाँ, वो त बाड़ी हे त लगा चल लगा देथों कुछ कहीं। अउ ये दे बिजली के तार खंभा हा हमर बारी पार हे, लाइन गे हे, घर के लाइन आए हे, बोर के लाइन हा ओ तीरन ले आए हे, ओती बर कुसियार हे, खेकसी पेड़ हे ते डहार ले एक ठक बोर के लाइन, एक घर के लाइन, उक्का कांदा, ते नार हे ना, उही में फैलत हे। हाँ, बढ़िया तो हे, बने लपटा गे हे, लपेट, बने। लपेट के जात हे, पूरा तक ले तार के ऊपर ले जाही तइसे लगथे। हाँ। ए हा केवट कांदा किथन, केवट कांदा। सफेद रहिथे, ए हा केवट कांदा के, वहू लगा दे हन सब। खाए बर तो लगही, लइका मन आथे, हम मन आथन, त खाए बर लगही कि ना, ए केवट कांदा लगा दे हन। एकदम बढ़त माँ पानी ह, चल। हाँ, हाँ। बहुत बढ़त हे अब। चल। ए संगवारी हो, हमर छोटे से बाड़ी में लगाए हन, भाजी हे, पौधा हे। सब ला छीत दे हन, अपन जामे हे तेन जाम गे, अपन हरियर भरी, हरा हरा दिखत हे। अउ जेन ह नइ जामे हे तेन नइ जामे हे, फेर लगा दे हन। अपन ताजा ताजा टोर टुरा खाथन। भाजी, खीरा के दिन में खीरा फर जाथे। हाँ। अब कोहड़ा फर जाथे। अउ ताजा ताजा खाबे त अच्छा लगथे माँ, हाँ, अच्छा लगथे ना बेटा। तो ये संगवारी हो, हमन आप मन ला छोटे से अपन बारी ल दिखाए हन, का का पेड़ लगाए हन, उहू ल बताए हन। तो हमन वीडियो ल यहीं आखिरी करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।